नमस्कार, जय जोहार, मैं हरौं श्याम पटेल, अउ आप मन देखत हो अपन यूट्यूब चैनल सावधान छत्तीसगढ़। और सावधान छत्तीसगढ़ आप मन ला हमेशा सजग सहज बनाए रखे बोलथे और हमेशा बोलत रही। तो संगवारी हो, आज मैं ये बतलाए बर आया हूँ कि जैसे यूट्यूब, हर कोई जानथे यूट्यूब, देखथे सुनथे यूट्यूब, लेकिन यूट्यूब में ऐसे होवत हे कि अगर मैं कोनो कंटेंट बनावत हूँ, मैं कोनो वीडियो बनावत हूँ, वीडियो ला यूट्यूब में अपलोड करत हूँ, तो वो वीडियो ला कोनो उठा के, वीडियो ला डाउनलोड करके अपन चैनल में डालत हे, अपन यूट्यूब चैनल में डालत हे या फेसबुक पेज में डालत हे या इंस्टा में डालत हे या फिर अदर कहीं ना कहीं वह डालत हे। तो ऐसे मनखे मन की आज मैं बात लेके आए हूँ। तो आज मैं बात करे जावत हूँ दईहान मुई फिल्म ला प्रोड्यूस करे रहिस मल्याज साहू। मल्याज साहू जी के कहना है कि वो एक वीडियो बनाए रहिन हे देवरी के चूरी करके। वो वीडियो ला आरंभ फिल्म, जो मल्याज जी के यूट्यूब चैनल है, तेन म ओमन डाले रहिन हे। ओमा शुरूच म लिखाए रहिस हे, वीडियो आप मन स्टार्ट करिहो तो ओमा शुरू म ही लिखाए हे। एकर मैं डिस्क्रिप्शन बॉक्स में आप मन ला लिंक भेज दूहूँ, आप मन वहाँ से भी देख सकत हो। तो वोमा लिखाए हे, आरंभ फिल्म एवं रंग सरोवर की नकल व रीअपलोड करना पूर्ण रूप से प्रतिबंधित है। तो ये जो एमन जो वीडियो बनाए हे, तेकर शुरूच में लिखाए हे, और एकर साथ साथ में अगला जेन बंदा वोला फेसबुक पेज में डालथे, वो बंदा के भी बतावत हूँ, सेम वैसने लिखाए हे, सेम वही चीज लिखाए हे, बस डले अलग जगह हे। तो वो बंदा डालथे अपन फेसबुक पेज में, वो जो फेसबुक पेज के नाम है लइका किसान के बेंग। तो ऐसे करके फेसबुक पेज है, ओमा से ओह नंबर निकालथे मल्याज साहू जी। मल्याज साहू जी ओला बात करथे तो ओह बोल देथे, सीधा सीधा मल्याज साहू जी बात करथे तो ओह नकार देथे कि नहीं, ये रॉन्ग नंबर है, गलत नंबर है, मैं नहीं जानता, ऐसे करके। तो ओकर बाद में मल्याज साहू जी मोला मैसेज करथे व्हाट्सएप में, बोलथे कि भाई मोला मदद की ज़रूरत है, ऐसे ऐसे बात है। तो मोला लिंक भेजथे, आप मन एला देखो। मैं ओला देखे हूँ तो पता चलथे कि ओमा ऐसने लिखा है। फिर ओकर बाद में दूसर वीडियो भेजथे फेसबुक के, तो ओमा भी वैसने लिखा है, सेम सेम। अब बोलथे कि आप मन पता करो, बताओ कि का करना है, कैसे करना है, एकर पता करके बताओ कौन हरे। फिर मैं पता करेंव तो ओकर से बात होइस, बात में का का होइस आप मन खुद सुन लेव। हेलो। हाँ। हाँ सर, मैं श्याम पटेल बोलत हूँ। कहाँ से? मैं चचिया से बोलत हूँ सर। हाँ, बोल ना। सर, आप मन सुने हो, आप मन जैसे वीडियो डालत हो, हमू मन एक वीडियो बनाए हन जो सर, इंतजार करके 1 घंटा के मूवी है। मैं चाहत हूँ कि वो हा आप मन के यूट्यूब में डले। आप मन यूट्यूब में डालत हो या फिर फेसबुक मन में डालत हो सर? हाँ। का में डालत हो आप मन? फेसबुक में। फेसबुक में डालत हो सर? हाँ। अच्छा, तो मैं चाहत हूँ सर कि थोड़ा बहुत अगर आप मन इनकम देना चाहत हो तो हमर बजट कम से कम थोड़ा बहुत आप मन दे देत हो, तेकर बाद में आप मन ओमा यूट्यूब में डाल लेत हो, अगर आप मन ला पसंद आथे तो सर। मैं यूट्यूब में नहीं डाला, फेसबुक में बस डालता हूँ। अच्छा, फेसबुक के चैनल के नाम का हरे सर? वही बिंग, बिंग सीजी वाले। बिंग? बिंग वाले हरे, बिंग सीजी वाले। Bing serial? Bing CG. Bing CG? हाँ। जी सर, जी सर, जी सर। अच्छा, आप मन के नाम सर? मेरा नीरज है, नीरज धीवर। नीरज, आगे पीछे सर? नीरज कुमार धीवर। कहाँ से हो सर आप मन? तिल्दा से। जी सर, आप मन से मिल के बहुत खुशी होइस। आप मन तिल्दा भाटापारा हटनेवरा वाला हरे सर? हाँ। हाँ, रायपुर आते जाते हम वही म से नाकथन, ऐसे लगथे हमला, वैसे हमन पढ़थन त। हाँ। जी सर, जी सर। तो कैसे सर, आप मन जैसे हमर वीडियो लिहा त हमला कुछ मिलही सर? डालिहा त फेसबुक में? मतलब सिर्फ तोर व्यू बढ़ाए बर ना, तोर चैनल के प्रचार प्रसार करथन, हमन पैसा ऐसा नहीं लेन ना, पैसा नहीं लेन। जी, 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 ऐसे है सर? हाँ। जी, तो ये आप ही मन के नंबर हरे सर? ये मोरे नंबर है। जी, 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 जी। तो खास आप मन वहीं भाटेपारा हटनेवरा में रहते सर? हाँ। तिल्दा, तिल्दा। तिल्दा। जी, जी, जी। तो आप मन कतका दिन ले काम करत हे सर एमा फेसबुक में ग्रुप बना के? ये 2 साल हो गए। 2 साल हो गए? हाँ। अच्छा, तो लोगन मन आप मन ला जैसे मैं बोलत हूँ वैसने आप मन ला वीडियो बनाए बर देथे सर, वीडियो ला अपलोड करे बर? हाँ। तो आप मन कतका पैसा दे देथव ओमन ला? पैसा ही से कहाँ देबे यार? त फिर? ओमा का पैसा वैसा नहीं मिले ना भाई, फेसबुक में। नहीं मिले? नहीं। तो फिर डालथा काबर सर? जैसे मैं हा अपन के ला देवत हूँ तो मोला तो कम से कम बजट में थोड़ा बहुत चाहिए। अरे भाई, एमा मोला खुद फायदा नहीं होवत हे। जी, जी, जी। है ना? जी। मैं का तो चैनल के प्रचार प्रसार कर सकता हूँ भाई। ऐसे? हाँ। जी, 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 जी। तो आप मन खाली प्रचार प्रसार के नाम से ही करथा वैसे? हाँ, कम से कम कई वीडियो देखा है आदमी मन इसे टाइप के। जी, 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 जी। अच्छा सर, मैं चाहत हूँ आप मन के एक फोटो मोला दे देथव व्हाट्सएप, यही मोर व्हाट्सएप नंबर हरे। हाँ। एक दो फोटो दे देथव और फिर मैं हा अपन और नाम पता और मैं अपन के भेजत हूँ फोटो डिटेल, नाम पता, फिर वीडियो भी वही जगह में पहुँचाबो, आप मन सही एड्रेस दे दिहा। ठीक है ना। जी हाँ, आप मन के व्यू देखें सर, बहुत अच्छा लगिस, बड़ कन व्यू है आप मन के। चाहत हूँ आप मन से मिलना और आप मन से जुड़ के काम करना चाहत हूँ सर। अरे यार। हेलो। हाँ, बोल ना। आपो मन जैसे कुछ बनावत होइहा त हमू मन ला बताइहा सर, छोटे मोटे कलाकार हरन। हाँ। काम करथन हमन। जी। ते मन कहाँ से? मैं तो कोरबा चर्चा से बताया सर आप मन ला। ऐसे का? हेलो। ले भाई, एक आध दिन तोर से बात करूँ, अभी मैं बिजी हूँ यार। तो फोटो वोटो भेज देते सर, मैं हा अपन फोटो भेजत हूँ। मैं हा हो सके तो आप मन ला 2-4 दिन में ही मिलहूँ अपन वीडियो लेके, आप मन जल्दी अपलोड कर देथव सर। हाँ। हाँ, ओकर टीजर मैं हा डाले हूँ सृष्टि फिल्म प्रोडक्शन में, आप मन देख सकथव, मैं ओकर लिंक भी आप मन ला भेज देत हूँ। हाँ, हाँ। अच्छा खासा रिस्पॉन्स मिले है 3-4 दिन में। हाँ, तो थोड़ा प्रचार प्रसार हो जाही। हाँ। हाँ। तो संगवारी हो, ये सब चीज बात होए के बाद म जब वो लड़का ल मैं ह फोटो मांगे बर और ओकर पूरा एड्रेस मांगे बर ओकर से कॉल करत रहेंव 3-4 बार, तो वो कॉल वाल नहीं उठावत रहिस। ओकर बाद में नाइट के मोर फिर से कॉल उठाथे, मैं ह कॉल करथंव तो फिर वो समय बोलथंव कि ऐसे ऐसे बात है, ये मोर इंतजार के टीजर, एला डालना है, ऐसे करके डालना है, आप मन देख लेव। तो वो बोलथे कि बहुत अच्छा है, मैं एला फेसबुक पेज में डालथंव। मैं बोलेंव डाल देव। अब ओमा ओकर नाम, पता, डिटेल, हर एक चीज ये आप मन देख सकत हव। वो अपन के नाम बताए हे, आप मन ओकर नाम, ओकर फोटो ये आप मन देख सकत हव, का नाम है लड़का के। और ये ओकर चैनल जहाँ वो वीडियो डाले हे, ये इंतजार के, इंतजार भी वही फेसबुक पेज में डाले हे, वो हमला लिंक भेजथे। तो वैसे हे ये लड़का। तो ये लड़का के रियल पिक हरे कि नहीं, ये ला नहीं जानो, लेकिन ये वाला जो पिक है, एकर व्हाट्सएप स्टेटस में डले रहिस हे, जहाँ से मैं एला उठाए हूँ। तो ये हो सकथे और यही हो सकथे। और जहाँ जहाँ ये पता बताए हे, आप मन देख सकत हव, ये पता वहीं के हरे। और यही चीज रिकॉर्डिंग में भी बोले हे। तो आप मन, तो मोर कहना ये है कि ऐसने जो वीडियो कोनो बनाथे, तो वीडियो ला आप मन ऐसने मत डालो, दूसर के वीडियो ला दूसर कोई ऐसे उठा के मत डालो, कॉपीराइट क्लेम भी हो सकथे, कॉपीराइट क्लेम करथे बनाने वाला मन, ये ऑप्शन दे हे यूट्यूब ह। और साथ ही साथ ये कहता हूँ कि ये गलत काम हरे। तो आप मन खुदे समझदार हो कि आप मन ला का करना है और का नहीं करना है। मल्याज साहू जी एकर ऊपर में कार्यवाही करने वाला हैं, तो आप मन सतर्क हो जाओ, सहज हो जाओ। एकर बाद में लगातार कुछ न कुछ ये टाइप के अगर कुछ भी मिलथे तो वो लगातार डालही और अगला आदमी कार्यवाही करही। जेकर कंटेंट हे ओला तो हक बनथे कि वो कुछ भी कर सकथे। तो ये रहिस मल्याज साहू जी की बात और ओकर वीडियो के बात। तो मैं भी आप मन से पूछना चाहता हूँ कि ये सही है कि गलत? कोनो ककरो वीडियो ला इसने का डाल सकत हे, का ये उचित है? कोनो दूसर के मेहनत ला, जैसे कोई वीडियो बनावत हे, वो मा अतका मेहनत करत हे, अतका पैसा खर्चा करत हे और ओला कोई दूसर कोई उठा के डाल देथे, जैसे ये लड़का इंतजार के टीजर ला डाल चुकिस हे अपन पेज में। मैं बोले चल डाल दे, वो सिर्फ एकर सेती मैं पता लगाए खातिर ही ओला डलवाए हूँ। सही चीज पहुँचाए बर कुर्बानी तो दे ला पड़थे। तो मैं इंतजार के कुर्बानी देऊँ या फिर कहा जाए प्रचार प्रसार बर देऊँ, ये हो सकथे। तो आप मन बताओ कि ये चीज़ सही है कि गलत? कोनो ला ककरो वीडियो ऐसने डाल देना उचित है या नहीं? आप मन कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताइए। जय श्री राम, राम राम। और जाते जाते एक ही चीज़ कहा, चाहे छत्तीसगढ़ में छोटे से छोटे कलाकार हो या बड़े से बड़े सुपरस्टार हो, खुद के तारीफ तो खुदे ला करे ल पड़थे। सावधान छत्तीसगढ़।